कॉफी ले आवा ट्यूशन जाए के टाइम हो गई खाना द खा के जाए जल्दी तो कोहे ना नु बतावा त मैं टास्क बना ले बड़ू ना। हां सब रातिए न बनेनी ई कोई से बार कोहा तनी कि द तरह के दू छोटी क देते एक छोटी क के जरताड़ू हैं आ कनी के बनेले बनी मैगी या रोटी में हो जाई नु। हां हो जाई उतना में पराठा अब बने बनी भुजिया लंच ले जा खाती काहे की तरह ए भुजिया खाई ले पानी अथी कर ले खा के पानी तरह से के कला पानी लावे बोल ना कहता जल्दी ले पानी दिमाग लम के चीज नहीं खाता का करी हम आहो आ तू कैसे बोलता रू हमरा से कैसे तू गाड़ी मोले बाड़ू हम कहनी हां कि ना जब लड़की के पसंद नहीं खेले कन संगे का ढेर लागत नहीं रौरा तनी रौरे अड़ के रही का भइला रे का का भइला? बात हटे के तू हमेशा ऐसे फेंकत रहतड़ी आ तेरा पनिया के कइले रहल ह पनिया का करे पनिया हमरा के खात रहल ह एही से फेकन पनिया तहरा खात रहल हटे नेवा तेरा का हो गइल बेटे कि तू ऐसे करत ऐसे तोरा का हो गइल कि हमर पीछा नहीं की छोड़ पीछा नहीं की छोड़त तेरा का नाम का हटे मेरे मोटा मेहरन नहीं के पसंद अरे बुचिया तारा के हम ही जन्मौले बानी काहे तू भुलात ऐसे हैं भुला जाए मुहे ठीक रही हमरा खातिर तेऊ भुला देख जा ले, ज्यादा हो ऐसे मत हम बनी ना कर, तर फिर चाची ना। के तर मम्मी बनी हम है ना ए कने अगर तहार बेटी जामा रही तैसे तू हम सिखैली त का तारा पे बीती दे हां अपन फिटनेस बना के रखती अपन बाल बच्चा के अपन मर्द के अनुसार जन्नी नु अच्छा बाल बच्चा जेकर होखर रहेला ना तो हनी के पता रहेला जोरा ने कितना कतना डर जन्म गए। होइली जा आ कतना निक निक बाड़ जरूर बुलडोजर नहीं खिजब होई अरे लड़की ठीक हो है, कहीं ठीक इज्जत है, बा जहां जात काहे? है कहत हुई असन की बड़ मोटा ठीक है, भाई। अरे ऑपरेशन से भइल भी ता दे फल गल त हम का करी अरे पहला इली ई मत भूलो ना कि हम ही हनी तोरा 9 महीना कोख में रखले रहनी ही तो कौन इंसान का कदल बड़ी हमरा बुचिया तोरा ऐसे ना बोले के चाहत रहे रे का हमर बेटी के जड़ी बूटी पिया देले बड़ू हो कि हमर लड़की हमें से जड़ी बूटी का हमारे से बोल हमर चाची से ना ठीक बनू काहे तोरा के ये जन्मौले हली का हां समझ वैसे जो बोलता ऐसे ऐसे बोला ताड़ी हम ओसन बानी त हमरा दिन रहत ताड़ी तरस हमरा आगे पीछे डरियो मत ट्यूशन के टाइम नहीं होल बुची हां चलो हमरे के खाना दाम खा के जाए अपन से दिमागे नहीं कि बुआ के सांप नियन शिव जी का गाला में पड़े खातिर बेचैन बड़ी चलो तरह के चलो पहले माई तैयार बेटी करे बा। निक से खाना दे कहा जनी काहे हमले की का हो गइल बटे अरे ई तो भगवान के देन हटे अपना हाथ में नहीं के मोटा या पतला के पता नहीं काहे से पूछे करतिया इहो कहन कहवा छल गइल बनी एकदम में बुझाता ना कि जहर मार खा के मर जाई नतिया डॉक्टर नु कहता रोज छेना खाए त हमर मन कला छेना खाए के अब का करी कह देले बा त खई के पड़ी कहां रे झाड़ झूर के निकलल बड़े कहां झाड़ झूर के निकलल बानी दहिया पर चढ़ जो चढ़ो दिया यहां पर देख ढेर नहीं किस बोला खा खा के तू मोटाइबे करे मोटकी लेखा भैंसिया लेखा ई का कहते मरबो थप्पड़ ठीक हो दे बोल तर फुआ ना नहीं रहते बोले तोरा के हां कैसे बोला तनी कैसे बोला तनी ते कहा कहा त कौन खा पता रे नीमन लगा तड़ू मोट हो के भैंस नहीं के होके के कहां भी ये मोटा की कलर इन ज्योति धोए को कर मोटा की के करे की मोटकी मोटकी करे अपना मैया बा करे तब के कर पागल भइल बाड़ू देख बुआ बर्दा से ऐसे गुना तई ना तो मार देती हम अरे तोरा तनी को लाज बार है बीत भर के बात तो हटाना बर्तन महतारी के मोटा की मोटकी कहता रे हे तो रहन हटुए वो मन मतारी नहीं हमर मतारी मर गइल बिया हां सुन अरे ले बाप हो बाप अरे कवाना के सीखतिया रे खेला बड़ी आई कवाना के सीखतिया मानी मने हमार नहीं के बुझा सब कहता सब मोटकी के बेटी तो सीखम तबे कहाई तो काहे में गलती बा काय में का गलती बा रे ते अपना मन के भइल बा रे हैं ते हमरा भैया के एती डहबे का जंगल बन के कोकी में डाहे खाती ई कुलते का कहत से चाची का हमर तू कौनो करे के फरार रखबू तार लक्षण बता तू टिकबू ना तू ना भाई के पगड़ी गिरवावलू ना त कही ह तू ओमे के बाड़ू जनलू ते का कहत तोरा बुझाता कुछ हो का कहतनी का कहतनी? का उम्र बारे है तोरा बात बोले के हम तोर महतारी जियत या कहता है कि मोटकी मोटकी कहता हूं मोटाई खराब चीज है का पत्र बन त डॉक्टर कहता कि खून के कमी बा छेना रोज खा हमरा पातर मेहरारू ठीक लागली सना मोटा ना ए भगवान आवे चाची कहां बोली चाची का कर चाची चाची ढेर चाची वासल बड़े ढेर चाची वासल बड़े रे हमरा चाची ठीक लागले उनकरे के अब मम्मी का हम अब स्कूल में उनकरे नाम दे देले बानी हां अब जहां काम लगी उनके के ले जाए जहां बाजार हजारे बाजार जाके होई उनके संग जाए रुक तोरा के ई नीम के गाछ देख बना बुआ, के नाम रोन त कही हमारे एगो बात समझ ले देखो मोटकी हमारे आगे आती तो ओकरा के कह दे ना पाबो तो हम मार और देम लोटा ले मार देम कपार पर फाट जाए हां ढेर ना किस बोलाता का ढेर बोलत ढेर ना किस बोलत रे
हम जान तनी तोरा के वह सिखवावत या खेलबड़ी रुक ओकरो से हम पूछत हन चचीवा साल बाड़ू जब देखा तब चाची सिखैले बा माई तारा काट भइल बिया हैं माई ओसन होलाई के मन जो तब माई का कर अरे त महतारी मन जो खोजल जाला रे कि दुल्हा मन जो खोजल जाला हैं जतन कहले गई चाची चाची हे भगवान आजकल के बेटी बहन के देखा है तमाशा देख लो है हेती चुकी बिया कहत या महतारी मन जोक चाहिए हमारा का भइल बा भौजी में तनी मोटाइए नु गइल बड़ू कह तनी के लाद मत फेका हो त वो खा तारी हो ये लाद फेकले जा तारी त जा गोल मटोल भइल जा तरु हाथी लेखा तब बिटिया ऐसे ऐसे कहतिया हमारा ढेर बोले के नहीं डॉक्टर मना कइले बा अपने तनी आराम करम भला कुकुर बिलाइया के मोल मेढ़ी ढाई देता सन का जाने केने से कुकुर आ जाता सन अब इनकी पर ना बांस काट के आवत ना तो लइका बस नो भरवावत मोल बिरवाई हमर जेने तेरे मोल हमर पोस ए जे का बैठो नहीं ए बच्चा देखते बड़ ओय मोल कुकुर बिलाई के देखत रह का करल बड़ी तना मेहनत से कुकुर बनाई कहानी कोई गरी बबू काट लेके जे छिट दो जा एको जामे दिह स ना देखत रह कुल काले- बेटे का करबो काले सब बना के कोई नहीं आ मोल बेर मोल बिगड़ गई कहां आइल हो तू कहानी है हां बोलो वाला के समझावत नहीं खीसे के करा के हो बेटा हैं? और छोटकी के का करती है छोटकी का करती है हां मान लगे नेहावा बिया दिन भर ओकरे भी रहती है माने खाद पियत बिया ओकरे भी हैं हाँ। आ अपना मतरिया कहती है कि तू मोटा बाड़े तुम्हें पसंद नहीं खीस आ ई ठीक कहती है काम हैं ना उसे बेटी बेटी के बोले के चाहिए अपन महतारी ही है महतारी से का तू करे के बाटे माने जे कोख से जन्मलो सो ओकरे कुछ नहीं के बुझाता उ अनकर के अपन उ मतारी मानती है हैं नहीं महतारी का माने के चाची ही है तो बोलो बतिया वो माने जन ठीक बटे बाकी अपन माइयों के बोले के चाहिए तो माने के चाहिए चचिया माने चचिया क्वेश्चन भी है कि मान लगे ठीक है भाई मतरिया बापा को बोलत रह से यही बतिया खाती तू अपना मिना सटे दी कह दी जाओ बबे अपना माइए के माई कह अपना माइए भी रह कम से ओकर तो समझावल चाहत रहे नु अरे वो घर फोरन बेकार है हैं नहीं फोरत या घर ही किसी लड़की के बियाड़त या मान तनी मोट भी है त का हम मोट महतारी ना होखेले हम तो मोट बटलिए बन काई तक ले त हमरा से घिना तो के ना कइला स काले से मेहन रोती है कि बताई ये हमार लड़की है हाथ से बेहाथ होकर जा रहल बिया और कुछ बुझात नहीं खे मम्मी जी कुछ नहीं खे बुझात हम कहनी कि ठीक बा हम जाके माई के थी कह हम बात की तो कम से कम हमार लड़कियों को समझावा छोटकी पत भवैया ओकरो को समझाओ कम से कम ना त रहन ठीक नहीं खेनु आउ त कहे चाहिए त हाय बुची मोट बई त माई त का उहे न जन्म देले बड़ी कइले बड़ी मोट पाट तो माने भगवाने बनैले बड़ा आ एकरा से का घिना करे के बा महतारी ही है उहे न माने पलस जन्म देहलस बताव ओकरा से बोले के चाहिए बतिया के चाहिए तिया से करत ही आ कोनो बाप मतारी के दुख की बात लागी हाँ, यानी लगी, अपन एकदम लगी अपन बच्चा बाल बा। बच्चा दूसरा के हवाले हो जाओ दुख ना लगी कहे ना हैं? लगी हम ही तो बेटा है तोरा हम तोरा के छोड़ के हम दूसरा केहू के माई कहीं चाहे कुछ कहीं तो तोरा दुख ना लगी हम ही जन्मली हमारे के कुछ नहीं के बुझत ना मतारी को तना कुछ कहता हमरा से त खाना ना घोटाइए बच्चा तू हमारा के छोड़ के तू कोई और के माई या चाची करबे त जान ले की जाने कौन मंत्र मार देले बिया कि हमार लड़की ओकरा पीछे पीछे सटा रहती है हरदम का कहीं अब हम ना त जात न बनी रहन ठीक रखे ना हम जात नहीं अभी हम समझावत तनी हाँ, जाके समझाओ। मजाल हई मोट महतारी है त कहे ओकरा छोड़ देही हम जात नहीं अभी ज्यादा हम घूम लेवे नहीं से जा हम जात नहीं अभी समझा के जो आवत समझा माई ना तो काम बिगड़ जाई ना ना बच्चा जात नहीं समझावे हेलो गोल लागत नी और त का इंसान ना जिनी मर से आशीर्वादो ना देही ना आई नु हमर जीव निक नहीं के अभी ठीक हो जाई हम अभी 2-4 महीना और रह हम बढ़िया से खाइम पीम तन दे धो लेम तबे आई पुछियो माई आवत ए पुछियो का हो का ठीक करतड़ू है बाबू सब ठीक बा ना पाँच रुपया तड़ू हां त घरे जाके फोन कर तन बूढ़ी ले बतियाई सब ठीक बा ना पाँच के हां सब ठीक बा अच्छा कनी कि ई अरे तेल ले बनी हाथी चुके तेल ले लुआ अरे केहू तर काम चलावा जा ना रहल हो बड़का त कनी दे दे छोटा के से काम चल जा आई तो ले आई बब दूध के बाद आ कहनी है ना हम बोला कि तारा घर के लीला हम देखो तनी अब हम तो मेजू के हित न तबानी का हमरा बोले के बा तनी बड़का भैया के लइके के समझावत नहीं तू हां तारा समझावे के नहीं के बोला
का करे रे बुची अभी तो बबुआ भी कल हटे ते मैं जो मैं यो के ओकरा समझा ओकरा ई बताओ त ओइ नीनी बिरी बैठ के खात रही थिया छेना में ताई लिया कहते रे फुआ मोटकी के कह दे कि उ हमारा नजर के सोजा मत त मार के लोटा लेकर मांग फाड़ दे हमर जे हिय धन से हमार चाची है ई बिगाड़ तई कि ना छोटकी भौजी तोरो कैसे बोल रही है हमरा के ना अपना मतरे कहत ले के फुआ ऐसे ऐसे कह देने त हम कह देम तो हम तोहरे से ना बोल रही है ऐसे छू देन त कहते कि सियान फुआ ना तोरा के हम तोरो मांग रंग देते हमरा के थप्पड़ता ना तारे ई बता तो छोटकी भौजी कौन कान भरत तारी का तनिको बाबू दी एकदम बिगाड़त नहीं है बताओ अपन बाप के बोलती है माई के बोलती है बताओ ये लड़के बे 4 दिन खाती तो तोरो के बोल देती है मैं लोग रहन परपट मत सीख गई बिया सीखत नहीं खे देख ला कत्ता सीखल बिया तू देख ला एकदम ना की पानी पियोले बिया हाथी चुकी बेटी हो कौन बेटी होई रे मजा के अपना महतारी के आँखी ना देखल चाहिए आ कौन ऐसा जीव के काल ओकर मोटापा भइल बा हो त ना कि चला उठ नहीं के पावत बैठ नहीं के पावत अपन गोड़ हाथ पर मैं तो काम करे ले बचिए का करबू ओकर मोटा ओकर दहिए फाट गेल एगो बेटे बात कही देख बोल। सब खेला खेलत है छोटकी भौजी ये कहाला कि गोतिया नैया नु बिगाड़े छोड़ बनाई ना कबहू ई तू जान जा कबो ना बनाई जनू ई अथी कन टंकी कइले बाड़ी अरे ताजी दुलारतिया काल दिन मेहना मारी जानले मरबे करी कही ना कि तू लइकी हइसने तो लइकी हइसने बड़की भौजी बड़ी माई रोवत रही बड़ा हमरा मुंह लागल ह जान जो कोनी की बतावा हो है अपने ये काला अपने जमल काले आदमी ओकरा ना के हम कहनी त तनी सुबह में उठ के तनी चल फिर तनी डाइटिंग कर तनी एक्सरसाइज कर तनी कुछ कम हो जाई जानले बाकी उ सुने तब तो करे के तो करते भी है बाकी ना मोटा में ना आयन माई उनका जितना दे धाजा बा उ ठीक बाई मेहरारू लेखा कोनो मोटा में बाड़ी ई ने कनवा भरतिया कनिया ए छोटके रुक जे ओकरा कभी बोलत न बनी ए छोटकी हाँ मम्मी जी हे जाओ आवाज जौन करता उ ठीके करता काजी ई काम त ठीक नहीं है ठीक ना का कहनी जी इनका खातिर ठीक है ना बा कि बिना बेटी बेटा जन्मौले मातारी कहा तरी मतलब ई ठीक बाटे सबे चाची है माई दुगो बाटल नहीं सब तू बाहर उझार दे तो कर तो धर तो बाकी कौन सा रहन हटे तो कोई के कदर नहीं कर बाप मातारी कुछ बुझत नहीं के तो मैं हमार कौन गलती बा मम्मी जी अब उनका मोट मई पसंद नहीं की तो हम का कर सकत नहीं उनका दिमाग में सुबह बतिया हटा दी अरे कौनो बाल बच्चा बा सोचे ला कि हमारा मातारी तनी चक चुक में नहीं कर अरे पढ़त रही स्कूल है ट्यूशन है कोनो लड़का लेके जाता रही तो कह देतन कि मोटकी के लड़की है मोटकी के लड़की है तहार का फर्ज बनता हो भौजी तो हम का करे सिखाई मोरा सिखाई म तो सिखाई बर सिखावा तरू अब ई मत कह सिखाए सिखा तू नु त अपन माई या बाबू का फुआ चीनी त अब माई के बाबू के बोले है 4 दिन के लड़की खाई भी तनी तो ओकरो के बोलत ही आई हे रहन सिखाव तड़ू कहे से त अपन माई बाबू के तो कर के हम चाची के अपन माई कहम सुन लो ओकर भाषा हौ बेटा के लइका के का ज्ञान बटुए हो ओकर के पाका करत रु अपने लेखा मान ल तोहरे कल दिन लड़का फेंका हो या उ सिखा के कैसा लगी में पाका नहीं खी कैसे में लेका फेंके हम इतना नफरत करियो कनी के अनुसार हम चलम त अच्छा बुझा गइल अपन दई बुझा गइल हो तारा चाची ओइ चाची आइलू त लो बैठ अरे स्कूल से नु अंडा रोल कले ना बनवा के यार के लेके आई बनी चला खा ठीक है आप तो कुछ खइलो मोहतरिया काटतिया मोहतरिया खत्म हो गइल ठक्करवा साला भी ने बिगड़ल बाड़ू कैसे लेके के हाथ दिखाओ तनी जी बड़ा ए सुप्राता आ कनी कुछ किन के खइनी हां हां खैनी चलो ज्यादा ठीक है बटुए का ज्यादा तू मत बोला बीच में के बाजार लेके चल चाचा पैसा देख ले मैया हम त ना बोलम छोड़ लिया ए काम नहीं सुना है ने अब ओकर से मतलब मत रखे हम तक कहत हन सास के नाते ठीक ना तोहरा अपन लड़का लेके आई त अपन सिखाए पड़े आ तू भाई ए खाजी हम जकर में हमर मंदिर लागी ओकरे में हम रह त लागल बा मंदिर रे लागल बा त मारे के बंजूरा जेते फेर अपन मन चढ़ मंदिर हमर से बढ़िया नहीं खुमार के मंगे फाड़ अरे ये कौन सिखाता रे ये ओ देखो दादा। तार सामने ही बोलती है ये सिखाता उहे है कनु लागत तनी जी और सुबह सुबह देखो चाची सुबह मोटकी के मुंह देख लेन त हमर ठोकर लगलो गिर गइनी हाय हे करामावा ई कौन भाषा है बोलती है हो हाय हे लड़की के सिखावत और तार सामने है बोलती है आ तार लाज शरम नहीं खे ला शरम काची के चलो पूछे चलो चलो चला खा लेना त से रह आओ आवा तनी बताओ है मोय लड़की तनी के मां बिगाड़ उठा के तैयार को बाजारे चले के जोरे वाला के जोरे दो अच्छा। आदमी मुंहे लगावत त जल्दी मुंहे कटबू घबरा मत जाते बच्चे ना, सबसे सुन ले। बढ़िया कर के अलगा कह दे
ई अलगा हो जाई अपन घर जब तू लोग के बुझाता तवन कहे मतारी हमारा बस के अब नहीं के बोलला बतियावल देखा त हाउ बीत भर के हमार मांग फरती है हमार मांग फले खप मारम त 3 दुमुनिया खाई तोरा मारे के चाहत रहल हटनु का करबे ओकर मन बिगाड़ के घर ले जाई दे ले आई देखी कहां बिया बड़के के समझाई का करी ओकर त समझा पड़ले भइल मानो तब त जतनी बगल छे देने बतिया के आम अब त गाड़िए दिया फोन कइला के हेलो अब बोली जी तनी काट दनी माइया गइल है त बेटी खातिर हम का ना करम हो आई दादा आई माई हमरा से होता हाथ में दुखा लगी का बतना के एकदम में पूरा देह ही दुखाए लगल हटे अरे अरे का रे ए जी हां दादा करत लीजिए अपना बेटे खाती अपना बेटे खाती जी बेटी खाती एक्सरसाइज हाँ बताइए हम मोट बने तबे ना हमर बेटी हमरा पे सटत नहीं खेजी हाय हाय सिलावट लोढ़ा से जिम करे से तरह के मोटाई पतराई बु जा तारा की बताइए कि हम जाई बाजारी में किन तो पैसा लागी अब पैसा लागी। हम से दिक्कत है बाटे का करी जी हां एक हां का के महसूस मत पड़काली हो बेटी खाती कहते बेटी माहे में नहीं किया बेटी खाती तू रोवत आलू गावत आलू हैं अच्छा ये बताइए जी कितना मुश्किल से 9 महीने कोख में रह के हम लड़की के पोषण नहीं फलनी आज वो लड़की भी है कि हमारे से घृणा करत है गिला कर दे तो ये बताइए जी हम मोटा गई बड़ी तक कौन ऐसा बेटी हो गई कि मतारी से घृणा करी अब बोली बेटी में दोस्त नहीं खे ओकरे में दोस्त बा ओकरे में ई तो का करतलु हो पड़को देखो तो इसमें जिम करती है सिलावट लोढ़ा लेके ये रो तो इतना बात की खतरा लाग गेल हो बताओ जी ना मम्मी जी जवन औलाद के जन्मवनी हम 9 महीना कोख में रखनी उ लड़की हमरा के नकार देती है अरे ओकरा के मारिला दूध थमरा भी ओकर बात कौन की क्या जब बच्चा भी अपने सीख जे गया से वो सेंगर बच्चा होई तो नहीं खे जी वो देखई के नाने गोभी है अरे उ बात सुना ऐसा ना। ऐसा बोलती है कि बुझाता कि अकेले दिल में दम चुभ जाता खट के का तरह हला भइल बरे मैया अरे है तोर भौजी देख रही इतना बात की खा लागल बे साइज करती है साइज करत है कैसन साइज है हमार दू साइज रे बुढ़िया देखो तो नहीं बबी आई ओए लेती लेके फूले लोढ़ा लेके करत रू तरा तना बात की खा लागल बा दू थप्पड़ मार के ओकरा के सीधा कर तो तू अथी करत रू बताओ अरे आज बिया बच्चा कल मान जाई रोहे बताई छोट के चढ़ा बढ़ा देले बिया अगर मान ले खेस पीत में मार उड़ देम तो जाके जहर महूर खा क्या से केवाड़ी में बंद तो करा कहाँ से केवाड़ी में बंद करा हक ओकरा के तू डरा तर वो करले हो ता डरा है कि हम तारी हड़ू और के मारे के से हमार तो मन करता कहीं जाई साल बखत डेरा लेके हम कहीं बाहर भीतर रही बढ़िया है तो एको लोग लेके जाती जब तक दोनों से भेंट ना होता तक एथी ना होई हां ई बात करे बच्चा ठीक कर ले अपन आगे भी हो जाए तो तू पहले लड़ाई साड़ी पहनबू आज हम दी तो 500 रुपया अब मम्मी जी मत करे देखा तो नो रोती है देख हमारा तो दूसरा देता लेबू 200 रुपया बिगाड़ के तो धइले भी नो आइ देख तो महतारी के स्टेपनी लेके चलता रहो स्टेपनी ना बोलना गुने के छोट काजे भैया जी का कइले बानी हैं भैया जी के तो तीर मार देलो भैया जी कहता रू हैं ए पापा चाची के काहे बोलता रहो मारम से पलवा से ज्ञान खोज है ना तो वो तो नहीं रे हैं हमारी है वो तो जन्म ले भी के हर जन्म ले भी है चल तमनिया चल तू तो हटिए झट अब का है जबरदस्ती लेके कइले बानी जा दस किनारे हनु जा लु जा तू कहां पकड़ ले बहुत हला हो तू आ जा नहीं आ जा जा तो लाइस सर बहने आ जा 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 ना लाइस सर बा भैया जी कहता आप तो है लोग है ठीक है पापा हमरा जन तू पता हमार के कता खर्च मारम का अभी तो ज्ञान खोज मारी जानते ढेर नहीं सहकल लिए मार हैं ढेर कोई मोटा की मरवाओगे मोटा की मोटकी कहते हैं भौसो मंजी के भौवा के हाथ धरता ना क्या है आ तू को भाव बाड़ी भौसो के मुंह पे चार जितना थूक देवे के चाहिए आ ताले का भाव का मुंह देख टाइम है पर अरे की करब भसुर ससुर के लाज हां है तू हंसता रो मत देख हो का बाड़ी ए हो का बाड़ी उनकर मुंह पे करी आवा तनी एती हमार हाथ नहीं खे चला केना के कौन? बना जबा हो तो नु जाई हो गया खानदान कैल बना तो बल्ला जबा तारा शरम बाबू शरम भइल बारू हो का बाड़ी उनकर मुंह पे कर दी हैं अरे सुन तो बबी सुन
हम खोल खोल कहतनी आज ही दूसरा के थी पर गुमान कर दूसरा के लड़की पनु तो दूसरा के मर्दों पर गुमान कर जब बाल बच्चा ना होते देखिए त बात एकदम ठीक कहले बड़ा भैया अरे घर पर आइला का ना तारी इज्जत भर सब हम भसुर कोना काम करो का कहत रहे कौन जाने कि तू भसुर के सामने हइसे खड़ गल हां त हम ना जब भसुर अपन औता भूल त हम ना भुलाई लभेरिया कट मार के चलत बेटी के भसुर संहार ओकरा बाद आई हो अब मत है मैं चाची के हमारे से नाराज करवा देलिस नु नाराज उनका देवी है देवी है हो देवी है ढेर सहगत हैं छोड़ हट हम तोरा के सपना में माई ना हम नहीं मोटा की ढेर चढ़ दिया अब रो मत सुन देख सरिया हो चल हमारा डेरा लेता नहीं ओ जे साल भर हो जी एकरो के लेके हेलो चले हम कुकर में बना ले खा ले रास्ता कोड़ हाथ बांध के हम ले चलब भाई देख संभार देख संभार हम जात नहीं बचवा दवाई बीरो करा हम एकदम खाने घर में दवाई बीरो चुप कोई कराओ मारो और हम मर जाई मेजू बा चतने अपन ससुर हम चल जाई